ಸಂವಿಧಾನಾದಿ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳ ನಮ್ಮ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿದೇವರ ದೇವರನ್ನು ಸನ್ನಿಧಾನದ್ದು ಒಂದು ವರ್ಷ ಉಂಟು ಭಾರಿ ಕುರುಡ ದೀಪೋತ್ಸವ ಕುರುಡ ಭಕ್ತರ ಮುಖೇನ ದೇವರ ಹಂಪೊಂದು ಒಳ್ಳೆ ಅಂಚೆನೆ ಕಾರ್ತಿಕ ಮಾಸ ಅಂತೂ ನಮ್ಮ ಕೃಷ್ಣಪಕ್ಷ ಅಂತೂ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ರಾತ್ರಿ ಲೆಕ್ಕಂತ ದಿನನಾದ ತಾರ ಇಂಥ ದಿನ ದೇವರಿಗೆ ಆ ದೀಪೋತ್ಸವ ಲಕ್ಷ ದೀಪೋತ್ಸವ ದಿಂತೆಲ್ಲ ಉಂಟು ಅವಿನಿತ್ಯ ವಿಜೃಂಭಣೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮಾತೆರ ಒಟ್ಟು ಸೇರ ಅಂಟುಲ್ಲ ಅಕ್ಷರದ ಬಿಟ್ಟು ದೇವರಿಗೆ ನರಸಿಂಹದೇವರಿಗೆ ಮನ್ಯ ಸೂಕ್ತ ಹೋಮಲ್ಲ ಅಂಜನೆ ದೇವರಿಗೆ ಲಕ್ಷ ಅರ್ಚನೆಲ್ಲ ಬೈಯಡೆ ದುರ್ಗಾ ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲ ಲಲಿತ ಸಹಸ್ರನಾಮ ಅರ್ಚನೆ ಎಲ್ಲ ಹಂಪಣ ಅಂತ ನಮ್ಮ ಸಂಕಲ್ಪ ಅಂತದ ದೇವರ ಸಂತೋಷ ಬಿಮ್ಮೊಂಡ್ಲ ವಿಶೇಷ ಆದ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಅವನಿರ್ತದೆ ನನಗೆ ಲೋಕಂ ಕಾವಡೆ ದೇವರೇ ರಾಷ್ಟ್ರಂ ಕಾವಡೆ ಸೀಮೆ ಕಾವಡೆ ಭಕ್ತರೆ ಕಾವಡೆ ಬರ್ಪಿಂಚಿತ್ತನೆ ಇಂಚಿನ ಸರ್ವಾರಿಷ್ಟ ಇತ್ತಲ್ಲ ಆ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಅವನಿಗೆ ದೂರ ಅಂತದೆ ದೇವರೇ ನಮ್ಮ ಮಾತೆಲ್ಲ ಒಟ್ಟಿಗಿತ್ತಂತೂ ಆ ಲಕ್ಷ ದೀಪ ಹಂಪನೇನು ಆ ದೀಪ ಇಂಥ ಪ್ರಜ್ವಲನ ಅಪ್ಪಣ ಅಂಚೆನೆ ದೇವರೇ ನಮ ಅಂಚಿನ ಕರ್ತವ್ಯ ಉಂಟ ನನಗೆ ಬೋಡನಾತೆ ದೀಪ ಇಂಥ ಪ್ರಕಾಶ ಆತ ನನಗೆ ಆ ಸೋಜನ ಅಂಚೆನೆ ದೇವ್ರ ಸಂಪತ್ತಲ್ಲ ನನಗೆ ಇಲ್ಲೋಳು ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಅಲ್ಲ ನಮ ಅಂಚಿನ ಕರ್ತವ್ಯ ಉಂಟಲ್ಲ ದೇವ್ರ ಬೋಡನಾತೆ ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನ ದೇವ್ರ ಸಂಪತ್ತಲ್ಲ ಅಂಚೆನೆ ದೇವರು ಒಟ್ಟಿಗೂ ಇತ್ತಂತೂ ಆ ದೇವರ ನಮ್ಮ ಕೆಲಸಂತ ಭಾಗ್ಯನ ನನಗೆ ಪೂರ್ಣ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಅಂದ್ಕೊಳ್ತು ಊರುಡುಪ್ಪನಾಗ್ಲಾವಡೆ ಪರವರುಡುಪ್ಪನಾಗ್ಲಾವಡೆ ಆ ದೇಶ ಉಡುಪ್ಪನಾಗ್ಲಾವಡೆ ದೇವರೇ ಆಗ್ಲಿಗೆ ಆಗ್ಲ ಇಷ್ಟಾರ್ಥ ದೇವ್ರ ಪೂರ್ಣ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಅಂದ್ಕೊಳ್ತು ದೇವರಿಗೋಸ್ಕರ ಆ ದೀಪೋತ್ಸವ ಉಂಟು ನೆಯ್ಯಿ ಆವಡೆ ಎಣ್ಣೆ ಆವಡೆ ಅಂಚೆನೆ ಭಕ್ತಿ ಆವಡೆ ಕುಳಿಂಚಿನ ಅಂಚೆನೆ ನಮ್ಮ ಶಕ್ತಿ ಅನುಸಾರ ದೇವರಿಗೆ ಇಂಚಿನ ನಮ್ಮ ದೇವರಿಗೆ ಕೊಡ್ಪನ ಆಯ್ತು ಪೂರ್ಣ ಫಲ ನನಗೆ ಮಾಂತ್ರಿಕ ಆಗ್ಲ ಮನಸ್ಸು ಇಷ್ಟಾರ್ಥ ದೇವ್ರ ಪೂರ್ಣ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಅಂದ್ಕೊಳ್ತು ದೇವರನ್ನು ಸೂರ್ಯಚಂದ್ರ ರೂಪನಾವಟ ದೇವ್ರ ಸಂತೋಷ ಉಂಟು ಇಂಚೆನೆ ಒಟ್ಟಿಗಿತ್ತು ಅಂತ ಆ ದೇವರ ನಂಪಣ ಆ ಭಾಗ್ಯ ನನಗೆ ಪೂರ್ಣ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಅಂದ್ಕೊಳ್ತು ಗೋಡನಾತೆ ನಮ್ಮ ದೇವರಿಗೆ ಕುಳಿಂಚಿತ್ವ ಸುತ್ತಮ ದೇವರು ಇಮ್ಮಡಿ ಆತ ದೇವ್ರ ಸಂಪತ್ತನ್ನ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಅಂತದೆ ಆ ಲಕ್ಷ ದೀಪಂತೂ ಎಂಚ ಆಯ್ತ ಫಲ ಉಂಡ ಆಯ್ತ ಪೂರ್ಣ ಫಲ ನನಗೆ ಮಾಂತ್ರಿಗಳ ಅನುಗ್ರಹ ಅಂತದೆ ಸಂತೋಷ ಉಂಟು ಆ ಸೇವೆನಿಗೆ ಅಂತ ಆಯ್ತ ಪೂರ್ಣ ಫಲನೆ ಅಂಚನೆ ರಾತ್ರಿಡೆ ಆ ಲಕ್ಷ ದೀಪೋತ್ಸವ ಅಂತ ಬಲಿಲ್ಲ ದೇವ್ರ ಸಂತೋಷ ಮಾಂತ್ರಿಗಳ ಸೀಮೆದಾಗಲೇ ಮಾಂತ್ರಿಗಳ ಆಯ್ತ ಪೂರ್ಣ ಫಲ ನನಗೆ ಅನುಗ್ರಹ ನಡಪಣ ಬಹುಬಾರ ನಮ್ಮಿಂತಿ ಭಕ್ತವಸ್ಥಲಾಂಚಿತ್ನೋ ಆ ಸರ್ವೇಶ್ವರಿನ ಪಾದಾರವಿಂದಂ ಸೇರನು ಸ್ವಾಮಿ ದೇವರು ಒಕ್ಕತು ನಮಃ ಕಾಯ ಕೋಟಿ ಸೂರ್ಯ ಸಮಪ್ರಭ ನಿರ್ವಿಘ್ನಂ ಕುರ್ಮೇ ದೇವ ಸರ್ವಕಾರ್ಯ ಸರ್ವದಾ ಮಂಗಳಂ ಭಗವಾನ್ ವಿಷ್ಣು ಮಂಗಳಂ ಅಸೋಧನ ಮಂಗಳಂ ದೇವಕೀ ಪುತ್ರೋ ಮಂಗಳಂ ಗರುಡಧ್ವಜ ಹರಶಂಭೋ ಮಹಾದೇವ ವಿಶ್ವೇಶಾಮರವಲ್ಲಭ ಶಿವಶಂಕರ ಸರ್ವಾತ್ಮಂ ನೀಲಕಂಠ ನಮೋಸ್ತುತೆ ದುರ್ಗಾಂ ಧ್ಯಾಯೇ ದುರ್ಗಾತ್ ಪ್ರಶಮನಿಂ ದುರ್ವಾಧಳಶ್ಯಾಮಲಂ ಚಂದ್ರೋಜ್ವಲಾಂ ಶೇಖರಾನ್ ರಣೇನ ನಾಮಸಿತವಾಸೋಸ್ವಂ ಚಕ್ರಂ ಶಂಕಂ ಇಶುಂ ಧನುಶ್ಚತುರ್ಧಿಂ ಕೋದಂಡಪಾಶಾಂ ಚಯೋ ಮುದ್ರೇವಾಭಯ ಕಾಮದೇ ಸಕಟಿಬಂಧಭೀಷ್ಟತಾವಾನ್ಯೋ ಸೌಮಂಗಲ್ಯಂಚ ಸುಪುಷ್ಟಿಂಚ ಸುಪ್ರಜಾಚ್ಯಂಚ ಧನ್ಯತಾಂ ಧರ್ಮಿಷ್ಠತಾಂಚ ಲೋಕಾನಂ ದುಷ್ಟ ಯಚ್ಚಂತು ದೇವತಾ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಓಂ ಸ್ವಸ್ತಿ ನೋ ಗೀತಾ ವಿಶ್ವಿನಾ ಫಲ ಸ್ವಸ್ತಿ ದೇವ್ಯದೀತಿರಮಣವಣಾಃ ಸ್ವಸ್ತಿ ಪೂಷಾ ಅಸೂರೋ ದಧಾತು ನ ಸ್ವಸ್ತಿ ದ್ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ಸೂಚೇತುನಾ ಸ್ವಸ್ತಯೇ ವಾಯುಮುಪಪ್ರವಾಮಹೇ ಸೋಮಂ ಸ್ವಸ್ತಿ ಭುವಾನಸ್ಯ ಯಸ್ಪತಿಃ बृहस्पतिं सर्वागणं स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वसुधन्ये स्वस्तये देवावत्रभव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रः पान्तु महासः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति मध्ये रेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृधि स्वस्ति पन्था मनोचलेम सूर्या चन्द्रमसा पुनर्वतता ज्ञाता जानता संगामि
स्वस्त्ययानन्ताक्षमरिष्टने महद्भूतं वायसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रासकं समत्सु बृहद्यशो नाम निवारुहेमा अम्होमुचामाङ्गिरासङ्गयं च स्वस्त्यात्रेयं मनसा चतार्क्ष्यम् प्रयातपाणिशरणं प्रपद्ये स्वस्ति सम्भादे त्ववायं नो अस्तु हरिः ॐ आतूना इन्द्रक्षुमन्तं चित्रं ग्रामं सकृपाय महाहस्ते दक्षिणेन विद्माहित्वा नहित्वा शूरदेवानमर्ता सोदित्सन्तं भीमं नगान् वारयन्ते इन्द्रयमुनुते अस्ति वाजो विप्रेभिः सनित्वः अस्माभिः सुतं सानुहि सद्यो युवस्ते वाजा अस्मभ्यं विश्वश्चन्द्राः वशैश्च मक्षुजारन्ते ज्येष्ठराजं ब्रह्माणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नो दिभिस्सेदसादानम् निषुसीद गणपते गणेषु त्वामाहुर्विप्रातमं कवीनां न ऋते तत्क्रियते किञ्जनारे महामर्कं माघवं चित्रमज्जान् अभिज्ञानो भूतिवासुपते सकीनां रणं कृतिरणकृत्सत्यघुष्मापत्ते चिदापाजाराये अस्मान् हरिः ॐ अस्य श्री दुर्गा महामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः गायत्री छन्दः श्री दुर्गा देवता हराम्बीकं हरिशक्तिः ह्रूकीलकं हराहृदयाय नमः हरिशिरसे स्वाहा हुरुक्षिकाय षड् हरैकवचाय हरौनेत्रत्रयाय षड् हरः अस्त्राय षड् ॐ भूर्भुवस्वरो इति दिग्बन्धः महिषमस्तकं दत्तविलोचनस्फुटगुणान्मणिनो पुरमेकला
अस्य श्री ललिता सहस्रनाम स्तोत्रमाला मंत्रस्य वशिन्यादिवाग्देवतादिवयः अनुष्टुप् छन्दः श्रीमद्वाग्भवकोटेति बीजं शक्तिमध्यकोटेति शक्तिः शक्तिकोटेति कीलकम् श्रीललिता महात्रिपुरसुन्दरी प्रसादसिद्धिद्वारा लोककल्याणार्थं पारायणे विनियोगः सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत्तारा नायकशेखरा स्मितमुखी मापीनवक्षोरुहा पाणिभ्यामरिपूर्णरत्नजगं रक्तोत्पलं बिभ्रति सौम्यां रत्नघटस्तरत्तरणां ध्यायेत्परामम्बिकाम् अरुणां करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिविराकृतां मयूखे रहमित्येव विभावये भवानी ध्यायेत्पद्मासनस्थां दिगन्तवदनां पद्मपत्रायदाक्षीम् हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्धेमपद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदां त्रीं सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेक्षणां सशरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीमरुणमाल्यपूषाम्बरां जपाकुसुमपासुरां जपविदौ स्मरेदम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं मात्रे नमः ॐ श्री महाराज्ञै नमः ॐ श्रीमत्सिंहासनेश्वर्यै नमः ॐ चिदग्निकुण्डसम्भूतायै नमः ॐ देवकार्यसमुद्यतायै नमः ॐ उद्यद्भानुसहस्राभायै नमः ॐ चतुर्बाहुसमन्वितायै नमः ॐ रागस्वरूपभाषाढ्यायै नमः ॐ क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वलायै नमः ॐ मनोरूपेक्षुकोदण्डायै नमः ॐ पञ्चतन्मात्रसायकायै नमः ॐ निजारुणप्रभापूर मज्जन्ब्रह्माण्डमण्डलायै नमः ॐ चम्पकाशोकपुन्नाग सौगन्धिकलसत्कजायै नमः ॐ गुरुविन्दमणिश्रेणीकनत्कोटीरमण्डितायै नमः ॐ अष्टमी चन्द्रबुभ्राज धनिकस्थलशोभितायै नमः ॐ मुखचन्द्रकलङ्काभ मृगनाभिविशेषकायै नमः वदनस्मरमाङ्गल्य ग्रहतोरणचिल्लिकायै नमो नमः ॐ वक्त्रलक्ष्मीपरीवाह चलन्नीनाभलोचनायै नमः ॐ नवचम्पकपुष्पा नासादण्डविराजितायै नमः ॐ ताराकान्तितिरस्कारी नासाभरणपासुरायै नमः ॐ कदम्बमण्डलीयुक्त कर्णपूरमनोहरायै नमः ॐ ताटङ्कयुगलीभूत तपनोडुपमण्डलायै नमः ॐ
कुसुम्ब वस्त्रवास्वत्कटितज्ञे नमः ॐ रत्नकिङ्किणिकारण्य रशनादामभूषितायै नमः कामेशज्ञातसौभाग्य मार्गगुरुदयान्वितायै नमः ॐ माणिक्यमुकुटाकार चानुद्वय विराजितायै नमः ॐ इन्द्रभूपपरिक्षिप्त स्मरतूणापजङ्घिकायै नमः ॐ गूढगुल्पायै नमः ॐ कूर्मपृष्ठजयिष्णुप्रवरान्वितायै नमः ॐ नखदीदितिसच्छन्न नमज्जनतमोगणायै नमः ॐ पदद्वयप्रभाजाल कराकृतसरोरुहायै नमः ॐ शिवजानमुनिमञ्जीर मण्डितश्रीपदाम्बुजायै नमः मराली मन्दगमनायै नमः महालावण्यशेवधये नमः ॐ सर्वारुणायै नमः ॐ अनवद्यायै नमः ॐ सर्वाभरणभूषितायै नमः ॐ शिवकामेश्वरान्तस्थायै नमः ॐ शिवायै नमः ॐ स्वाधीनवल्लभायै नमः ॐ सुमेरुमध्यश्रद्धस्थायै नमः ॐ श्रीमन्नगरनायिकायै नमः ॐ चिन्तामणिग्रहान्तस्थायै नमः ॐ पञ्चब्रह्मासनस्थितायै नमः ॐ महापद्माटवीसंस्थायै नमः ॐ कदम्बवनवासिन्यै नमः ॐ सुधासागरमध्यस्थायै नमः ॐ कामाक्षै नमः ॐ कामदायिन्यै नमः ॐ देवर्षिगणसङ्घात स्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ भण्डासुरवधोद्युक्त शक्तिसेनासमन्वितायै नमः ॐ सम्पत्करी समारूढ सिन्दूरव्रजसेवितायै नमः ॐ अश्वारूढाधिष्ठिताश्व कोटिकोटिविराजतायै नमः ॐ चक्रराजरथा सर्वायुधपरिष्कृतायै नमः ॐ गेयचक्ररथारूढ मन्त्रिणी परिसेवितायै नमः ॐ गिरिचक्ररथारूढ दण्डनाथा पुरस्कृतायै नमः ॐ ज्वालामालिनि काक्षिप्त पण्डितप्राकारमध्यगायै नमः ॐ भण्डसैन्यवधोद्युक्त शक्तिविक्रमहर्षितायै नमः ॐ नित्यापराक्रमाटोप निरीक्षणसमत्सुकायै नमः ॐ भण्डपुत्रवधोद्युक्त बालाविक्रमनन्दितायै नमः ॐ मन्त्रिण्यम्बा विरचिता विभङ्गवददूषितायै नमः ॐ विशुक्रप्राणहरण वाराही वीर्यनन्दितायै नमः कामेश्वरमुखालोक कल्पितश्रीगणेश्वरायै नमः मगागणेशनिर्भिन्न विघ्नयत्रप्रहर्षितायै नमः ॐ भण्डासुरेन्द्रनिर्मुक्त शस्त्रप्रत्यस्त्रवर्षिणी वर्षिण्यै नमः ॐ कराङ्गुलिनखोत्पन्न नारायणदशाकृत्यै नमः ॐ महापाशुपदास्त्राग्नि निर्दग्धासुरसैनिकायै नमः ॐ कामेश्वरास्त्रनिर्दग्ध सभण्डासुरशून्यकायै नमः ॐ ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादि देवसंस्तुतवैभवायै नमः ॐ हरनेत्राग्निसन्दग्ध कामसञ्जीवनौषध्यै नमः ॐ श्रीमद्वाग्भवमूर्तैः स्वरूपमुखपङ्कजायै नमः ॐ घण्टादकटिपर्यन्त मध्यकूटस्वरूपिण्यै नमः ॐ शक्तिकूटैकतापन्न खड्गरूपागदाहिन्यै नमः ॐ मूलमन्त्रात्मिकायै नमः ॐ मूलकूटत्रयकलेवरायै नमः ॐ कुलामृतैकरसिकायै नमः ॐ कुलसङ्केतमालिन्यै नमः ॐ कुलाङ्गनायै नमः ॐ कुलान्तस्थायै नमः ॐ कौलिन्यै नमः ॐ कुलयोगिन्यै नमः ॐ अकुलायै नमः ॐ समयान्तस्थायै नमः ॐ समयाचारतत्परायै नमः ॐ मूलाधारैकनिलयायै नमः ॐ ब्रह्मग्रन्थिविभेदिन्यै नमः ॐ मणिपुरान्तरुदितायै नमः ॐ विष्णु
कटिल्लता समरुच्यै नमः ॐ चक्रकोपरि संस्थितायै नमः ॐ महाशक्त्यै नमः ॐ कुण्डलिन्यै नमः ॐ विसतन्तुतनीयस्यै नमः ॐ भवान्यै नमः ॐ भावनागम्यायै नमः ॐ भवारण्यकुटारिकायै नमः ॐ भद्रप्रियायै नमः ॐ भद्रमूर्त्यै नमः ॐ भक्तसौभाग्यदायिन्यै नमः ॐ भक्तिप्रियायै नमः ॐ भक्तिगम्यायै नमः ॐ भक्तिवश्यायै नमः ॐ भयापहायै नमः ॐ शाम्भव्यै नमः ॐ शारदाराध्यायै नमः ॐ शर्वाण्यै नमः ॐ शर्मदायिन्यै नमः ॐ शाङ्कर्यै नमः ॐ श्रीकर्यै नमः ॐ साध्व्यै नमः ॐ शरच्चन्द्रविभावनायै नमः ॐ शातोदर्यै नमः ॐ शान्तिमत्यै नमः ॐ निराधारायै नमः ॐ निरञ्जनायै नमः ॐ निर्लेपायै नमः ॐ निर्मलायै नमः ॐ नित्यायै नमः ॐ निराकारायै नमः ॐ निराकुलायै नमः ॐ निर्गुणायै नमः ॐ निष्कलायै नमः ॐ शान्तायै नमः ॐ निष्कामायै नमः ॐ निरुपप्लवायै नमः ॐ नित्यमुक्तायै नमः ॐ निर्विकारायै नमः ॐ निष्प्रपञ्चायै नमः ॐ निराश्रयायै नमः ॐ नित्यशुद्धायै नमः ॐ नित्यबुद्धायै नमः ॐ निरवध्यायै नमः ॐ निरन्तरायै नमः ॐ निष्कारणायै नमः ॐ निष्कलङ्कायै नमः ॐ निरुपादये नमः ॐ निरीश्वरायै नमः ॐ नीरागम्ये नीरागये नमः ॐ रागमथन्ये नमः ॐ निर्मदायै नमः ॐ मदनाशिन्यै नमः ॐ निश्चिन्तायै नमः ॐ निरहङ्कारायै नमः ॐ निर्मोहायै नमः ॐ मोहनाशिन्यै नमः ॐ निर्ममायै नमः ॐ ममदाहन्त्र्यै नमः ॐ निष्पापायै नमः ॐ पापनाशिन्यै नमः ॐ निष्क्रोधायै नमः ॐ क्रोधशमन्यै नमः ॐ निर्लोभायै नमः ॐ लोभनाशिन्यै नमः ॐ निस्संशयायै नमः ॐ संशयज्ञै नमः ॐ निर्भवायै नमः ॐ भवनाशिन्यै नमः ॐ निर्विकल्पायै नमः ॐ निराबाधायै नमः ॐ निर्भेदायै नमः ॐ भेदनाशिन्यै नमः ॐ निर्नाशायै नमः ॐ मृत्युमथन्यै नमः ॐ निष्क्रियायै नमः ॐ निष्परिग्रहायै नमः ॐ निष्ठुरायै नमः ॐ नीलचिपुरायै नमः ॐ निरपायायै नमः ॐ निरत्ययायै नमः ॐ दुर्लभायै नमः ॐ दुर्गमायै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ दुःखहन्त्र्यै नमः ॐ सुखप्रदायै नमः ॐ दुष्टदूरायै नमः ॐ दुराचारशमन्यै नमः ॐ दोषवर्जितायै नमः ॐ सर्वज्ञायै नमः ॐ सान्द्रकरुणायै नमः ॐ समानाधिकवर्जितायै नमः ॐ सर्वशक्तिमयै नमः ॐ सर्वमङ्गलायै नमः ॐ सद्गतिप्रदायै नमः ॐ सर्वेश्वर्यै नमः ॐ सर्वमय्यै नमः ॐ सर्वत्रस्वरूपिण्यै नमः ॐ सर्वयन्त्रात्मिकायै नमः ॐ सर्वतन्त्ररूपायै नमः ॐ मनोन्मन्यै नमः ॐ माहेश्वर्यै नमः ॐ महादेव्यै नमः ॐ महालक्ष्म्यै नमः ॐ मृडप्रियायै नमः ॐ महारूपायै नमः ॐ महापूज्यायै नमः ॐ महापातकनाशिन्यै नमः ॐ महामायायै नमः ॐ महासत्त्वायै नमः ॐ महाशक्त्यै नमः ॐ महारत्यै नमः ॐ महाभोगायै नमः ॐ महेश्वर्यै नमः ॐ महावीर्यायै नमः ॐ महाबलायै नमः
चारुचन्द्रकलाधरायै नमः ॐ चराचरजगन्नाथायै नमः ॐ चक्रराजनिकेतनायै नमः ॐ पार्वत्यै नमः ॐ पद्मनयनायै नमः ॐ पद्मरागसमप्रभायै नमः ॐ पञ्चप्रेतासनासीनायै नमः ॐ पञ्चब्रह्मस्वरूपिण्यै नमः ॐ चिन्मयायै नमः ॐ परमानन्दायै नमः ॐ विज्ञानघनरूपिण्यै नमः ॐ ध्यानध्यातृत्येयरूपायै नमः ॐ धर्माधर्मविवर्जितायै नमः ॐ विश्वरूपायै नमः ॐ जागरिण्यै नमः ॐ स्वपत्न्यै नमः ॐ तैजसात्मिकायै नमः ॐ सुप्तायै नमः ॐ प्राज्ञात्मिकायै नमः ॐ तुर्यायै नमः ॐ सर्वावस्थाविवर्जितायै नमः ॐ सृष्टिकर्त्र्यै नमः ॐ ब्रह्मरूपायै नमः ॐ गोप्त्रे नमः ॐ गोविन्दरूपिण्यै नमः ॐ संहारिण्यै नमः ॐ रुद्ररूपायै नमः ॐ तिरोधानकर्यै नमः ॐ ईश्वर्यै नमः ॐ सदाशिवायै नमः ॐ अनुग्रहदायै नमः ॐ पञ्चकृत्यपरायणायै नमः ॐ भानुमण्डलमध्यस्थायै नमः ॐ भैरव्यै नमः ॐ भागमालिन्यै नमः ॐ पद्मासनायै नमः ॐ भगवत्यै नमः ॐ पद्मनाभसहोदर्यै नमः ॐ उन्मेषनिमिषोत्पन्ना विपन्न भुवनापत्यै नमः ॐ सहस्रशीर्षवदनायै नमः ॐ सहस्राक्षै नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ आब्रह्मकीटजनन्यै नमः ॐ वर्णाश्रमविदायिन्यै नमः ॐ निरज्ञानरूपनिगमायै नमः ॐ पुण्यफलप्रदायै नमः ॐ श्रुतिसीमन्तसिन्दूरी कृतपादाब्जगुलिकायै नमः ॐ सकलासमसन्दोह शुक्तिसम्पुटमुक्तिकायै नमः ॐ पुरुषार्थप्रदायै नमः ॐ पूर्णायै नमः ॐ भोगिन्यै नमः ॐ भुवनेश्वर्यै नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ अनादिनिधनायै नमः ॐ हरिब्रह्मेन्द्रसेवितायै नमः ॐ नारायण्यै नमः ॐ नादरूपायै नमः ॐ नामरूपविवर्जितायै नमः ॐ ह्रीङ्कार्यै नमः ॐ ह्रीमत्यै नमः ॐ हृद्यायै नमः ॐ हेयोपादेयवर्जितायै नमः ॐ राजराजार्जितायै नमः ॐ राज्ञै नमः ॐ रम्यायै नमः ॐ राजम्बलोचनायै नमः ॐ रञ्जन्यै नमः ॐ रमण्यै नमः ॐ रस्यायै नमः ॐ रणसिद्धिनिमेखलायै नमः ॐ रमायै नमः ॐ राजेन्दुवदनायै नमः ॐ रतिरूपायै नमः ॐ रतिप्रियायै नमः ॐ रक्षाकर्यै नमः ॐ राक्षसब्धे नमः ॐ रामायै नमः ॐ रमणलम्बडायै नमः ॐ काम्यायै नमः ॐ कामकलारूपायै नमः ॐ कदम्बकुसुमप्रियायै नमः ॐ कल्याण्यै नमः ॐ जगतीकन्दायै नमः ॐ करुणारससागरायै नमः ॐ कलावत्यै नमः ॐ कलालापायै नमः ॐ कान्तायै नमः ॐ कादम्बरीप्रियायै नमः ॐ वरदायै नमः ॐ वामनयनायै नमः ॐ वारुणीमदविह्वलायै नमः ॐ विश्वाधिकायै नमः ॐ वेदवेद्यायै नमः ॐ विद्याचलनिवासिन्यै नमः ॐ विधात्रे नमः ॐ वेदजनन्यै नमः ॐ विष्णुमायायै नमः ॐ विलासिन्यै नमः ॐ क्षेत्रस्वरूपायै नमः ॐ क्षेत्रेश्यै नमः ॐ क्षेत्रक्षेत्रज्ञपालिन्यै नमः ॐ क्षयवृत्तिविनिर्मुक्तायै नमः ॐ क्षेत्रपालसमर्चितायै नमः ॐ विजयायै नमः ॐ विमलायै नमः ॐ वन्द्यायै नमः ॐ मन्दारुजनवत्सलायै नमः ॐ वाग्वादिन्यै नमः ॐ वामकेश्यै नमः ॐ मन्निमण्डलवासिन्यै नमः ॐ भक्तिमत्कल्पलतिकायै नमः ॐ ऐशुपाशविमोचिन्यै
शिष्टपरायै नमः ॐ शिष्टेष्टायै नमः ॐ शिष्टपूजितायै नमः ॐ अप्रमेयायै नमः ॐ सप्रकाशायै नमः ॐ मनोवाचामगोचरायै नमः ॐ चिच्छक्त्यै नमः ॐ चेतनारूपायै नमः ॐ जडशक्त्यै नमः ॐ जडात्मिकायै नमः ॐ गायत्र्यै नमः ॐ सन्ध्यायै नमः ॐ व्याहृत्यै नमः ॐ द्विजवृत्तनिषेवितायै नमः ॐ तत्त्वासनायै नमः ॐ तस्मै नमः ॐ तुभ्यं नमः ॐ ऐयै नमः ॐ पञ्चकोशान्तरस्थितायै नमः ॐ निस्सीममहिम्ने नमः ॐ नित्ययौवनायै नमः ॐ मदशालिन्ये नमः ॐ मदपूर्णितरक्तमाक्षे नमः ॐ मदवाहलकण्ठभुवे नमः ॐ चन्दनद्रवदिग्धाङ्गे नमः ॐ चाम्बेयकुसुमप्रियायै नमः ॐ कुशलायै नमः ॐ कोमलाकारायै नमः ॐ उरुरुद्रायै नमः ॐ कुलेश्वर्यै नमः ॐ कुलकुण्डालयायै नमः ॐ कुलमार्गरत्नार्कतत्परसेवितायै नमः ॐ कुमारगणनाथाम्बायै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ पुष्ट्यै नमः ॐ मत्यै नमः ॐ धृत्यै नमः ॐ शान्त्यै नमः ॐ स्वस्तिमत्यै नमः ॐ कान्त्यै नमः ॐ नन्दिन्यै नमः ॐ विघ्ननाशिन्यै नमः ॐ तेजोवत्यै नमः ॐ त्रिनयनायै नमः ॐ लोलाक्षिकारूपिण्यै नमः ॐ मालिन्यै नमः ॐ हंसिन्यै नमः ॐ मात्रे नमः ॐ मलयाचलवासिन्यै नमः ॐ सुमुख्यै नमः ॐ नलिन्यै नमः ॐ सुभ्रुवे नमः ॐ शोभनायै नमः ॐ सुरनायिकायै नमः ॐ कालकण्ठ्यै नमः ॐ कान्तिमत्यै नमः ॐ शोभिन्यै नमः ॐ सूक्ष्मरूपिण्यै नमः ॐ वज्रेश्वर्यै नमः ॐ वामदेव्यै नमः ॐ वयोवस्थाविवर्जितायै नमः ॐ सिद्धेश्वर्यै नमः ॐ सिद्धविद्यायै नमः ॐ सिद्धात्रे नमः ॐ यशस्विन्यै नमः ॐ विशुद्धिचक्रनिलयायै नमः ॐ आर्तवर्णायै नमः ॐ त्रिलोचनायै नमः ॐ कट्वाङ्गादिप्रहरणायै नमः ॐ वदनैकसमन्वितायै नमः ॐ पायसान्नप्रियायै नमः ॐ तत्स्थायै नमः ॐ पशुलोकभयङ्कर्यै नमः ॐ अमृतादिमहाशक्तिसम्प्रदायै नमः ॐ डाकिनीश्वर्यै नमः ॐ अनाहताब्जनिलयायै नमः ॐ श्यामाबायै नमः ॐ वदनद्वयायै नमः ॐ दंश्लोज्ज्वलायै नमः ॐ अक्षमालादिधरायै नमः ॐ मुरुदिरसंस्थितायै नमः ॐ कालरात्र्यादिशक्त्योभवृतायै नमः ॐ स्निग्धोदनप्रियायै नमः ॐ महावीरेन्द्रवरदायै नमः ॐ लाकिन्यम्भास्वरूपिण्यै नमः ॐ मणिपूराब्जनिलयायै नमः ॐ वदनत्रयसंयुगायै नमः ॐ वज्राधिकायुधोपेतायै नमः ॐ डामरीयादिविराजतायै नमः ॐ रक्तवर्णायै नमः ॐ मांसनिष्ठायै नमः ॐ गुणान्नप्रीतमानसायै नमः ॐ समस्तभक्तसुखदायै नमः ॐ लाकिन्यम्बास्वरूपिण्यै नमः ॐ स्वादिष्टानां भुजगदायै नमः ॐ चतुर्वक्त्रमनोहरायै नमः ॐ शूराद्यायुधसम्पन्नायै नमः ॐ पीतवर्णायै नमः ॐ अतिगर्वितायै नमः ॐ मेधोनिष्ठायै नमः ॐ वधुप्रेतायै नमः ॐ वन्दिन्यादिसमन्वितायै नमः ॐ गद्यन्नासक्तहृदयायै नमः ॐ काकिनीरूपधारिण्यै नमः ॐ मूलाधाराम्बुजारूढायै नमः ॐ पञ्चवक्त्रायै नमः ॐ अस्थिसंस्थितायै नमः ॐ अंकुशादिप्रहरणायै नमः ॐ वरदादिनिषेवितायै नमः ॐ उद्बोधनासक्तचित्तायै नमः ॐ साकिन्यम्बास्वरूपिण्यै नमः ॐ आज्ञाचक्राब्जनिलयायै नमः ॐ शुक्लवर्णायै नमः ॐ षडाननायै नमः ॐ वज्रासंस्थायै नमः ॐ हंसवती मुख्यशक्तिसमन्वितायै नमः ॐ हरिद्रान्यैकरसिकायै नमः ॐ हाकिनीरूपधारिण्यै नमः ॐ सहस्रदलपद्मस्थायै नमः ॐ सर्ववर्णोपशोभितायै नमः ॐ सर्वायुधधरायै नमः ॐ शुक्लसंस्थितायै नमः सर्वतोमुख्यै नमः ॐ सर्वोदनप्रीतचित्तायै नमः ॐ याकिन्यम्बास्वरूपिण्यै नमः ॐ स्वाहायै नमः ॐ स्वधायै नमः ॐ अमत्यै नमः ॐ मेधायै नमः ॐ श्रुत्यै नमः ॐ स्मृत्यै नमः ॐ
सुमप्रभायै नमः ॐ मृगाक्ष्यै नमः ॐ मोहिन्यै नमः ॐ मुख्यायै नमः ॐ मृडान्यै नमः ॐ मित्ररूपिण्यै नमः ॐ नित्यतृप्तायै नमः ॐ भक्तनिधये नमः ॐ नियन्त्र्यै नमः ॐ निखिलेश्वर्यै नमः ॐ मैत्र्यादिवासनालभ्यायै नमः ॐ महाप्रलयसाक्षिण्यै नमः ॐ पराशक्त्यै नमः ॐ परानिष्ठायै नमः ॐ प्रज्ञानगणरूपिण्यै नमः ॐ माद्वीपानालसायै नमः ॐ मत्तायै नमः ॐ मातृकावर्णरूपिण्यै नमः ॐ महाकैलासनिलयायै नमः ॐ मृणालमृदुदुर्वृतायै नमः ॐ महानीयायै नमः ॐ दयापूर्त्यै नमः ॐ महासाम्राज्यशालिन्यै नमः ॐ आत्मविद्यायै नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ श्रीविद्यायै नमः ॐ कामसेवितायै नमः ॐ श्रीषोडशाक्षरीविद्यायै नमः ॐ त्रिकूटायै नमः ॐ कामकोटिकायै नमः ॐ कटाक्षकरीभूतकमलाकोटिसेवितायै नमः ॐ शिरस्थितायै नमः ॐ चन्द्रनिभायै नमः ॐ बालस्थायै नमः ॐ इन्द्रधनुप्रभायै नमः ॐ हृदयस्थायै नमः ॐ रविप्रख्यायै नमः ॐ त्रिकोणान्तरदीपिकायै नमः ॐ दाक्षायण्यै नमः ॐ दैत्यान्त्रे नमः ॐ दक्षयज्ञविनाशिन्यै नमः ॐ वसुदायै नमः ॐ वृद्धायै नमः ॐ ब्रह्मात्मिकायै
सर्वमन्ये नमः ॐ सर्वलोकवशङ्कर्यै नमः ॐ सर्वार्थदात्र्यै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ सच्चिदानन्दरूपिण्यै नमः ॐ देशकालपरिच्छिन्नायै नमः ॐ सर्वकार्यै नमः ॐ सर्वमोहिन्यै नमः ॐ सरस्वत्यै नमः ॐ शास्त्रमयै नमः ॐ गुहाम्बायै नमः ॐ मुख्यरूपिण्यै नमः ॐ सर्वोपाधिविनिर्मुक्तायै नमः ॐ सदाशिवपतिप्रदायै नमः ॐ सम्प्रदायेश्वर्यै नमः ॐ साधुने नमः ॐ यै नमः ॐ कुलमण्डलरूपिण्यै नमः ॐ कुलोत्तीर्णायै नमः ॐ भगाराध्यायै नमः ॐ मायायै नमः ॐ मधुमत्यै नमः ॐ मत्यै नमः ॐ गणाम्बायै नमः ॐ गुह्यकाराध्यायै नमः ॐ कोमलाङ्गै नमः ॐ गुरुप्रियायै नमः ॐ स्वतन्त्रायै नमः ॐ सर्वतन्त्रेश्यै नमः ॐ दक्षिणामूर्तिरूपिण्यै नमः ॐ सन्नकान्तिसमाराध्यायै नमः ॐ शिवज्ञानप्रदायिन्यै नमः ॐ चित्कलायै नमः ॐ आनन्दकलिकायै नमः ॐ प्रेमरूपायै नमः ॐ प्रियङ्कर्यै नमः ॐ नामपारायणप्रीतायै नमः ॐ नन्दिविद्यायै नमः ॐ नटेश्वर्यै नमः ॐ विद्यां जगदधिष्ठानायै नमः ॐ मुक्तिदायै नमः ॐ मुक्तिरूपिण्यै नमः ॐ लास्यप्रियायै नमः ॐ लयकर्यै नमः ॐ लज्जायै नमः ॐ रम्भादिवन्दितायै नमः ॐ भवदा वसुधावृष्ट्यै नमः ॐ पापारण्यदवानलायै नमः ॐ दौर्भाग्यतूलवदूलायै नमः ॐ जराद्वान्तरविप्रभायै नमः ॐ भाग्याब्धिचन्द्रिकायै नमः ॐ भक्तनित्यकेकीधनागुणायै नमः ॐ लोकपर्वतदम्बोलयै नमः ॐ मृत्युदारुकुटारिकायै नमः ॐ माहेश्वर्यै नमः ॐ महाकार्यै नमः ॐ महाग्रासायै नमः ॐ महाशनायै नमः ॐ अपर्णायै नमः ॐ चण्डिकायै नमः ॐ चण्डमुण्डासुरनिषूदिन्यै नमः ॐ क्षराक्षरात्मिकायै नमः ॐ सर्वलोकेश्यै नमः ॐ विश्वधारिण्यै नमः ॐ त्रिवर्गदात्रे नमः ॐ सुभगायै नमः ॐ त्र्यम्बकायै नमः ॐ त्रिगुणात्मिकायै नमः ॐ स्वर्गापवर्गदायै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ जपापुष्पनिभाकृतये नमः ॐ ऊजोवत्यै नमः ॐ ज्योतितरायै नमः ॐ यज्ञप्रियायै नमः ॐ प्रियाप्रियव्रतायै नमः ॐ दुराराध्यायै नमः ॐ दुराधर्षायै नमः ॐ पाटलीकुसुमप्रियायै नमः ॐ महत्यै नमः ॐ मेरुनिलयायै नमः ॐ मन्दारकुसुमप्रियायै नमः ॐ वीराराध्यायै नमः ॐ विराट्रूपायै नमः ॐ वीराज्यस्वे नमः ॐ विश्वतोमुख्यै नमः ॐ प्रत्यक्षरूपायै नमः ॐ पराकाशायै नमः ॐ प्राणदायै नमः ॐ प्राणरूपिण्यै नमः ॐ मार्ताण्डभैरवाराध्यायै नमः ॐ मन्त्रेण्यस्तराजधुरे नमः ॐ त्रिपुरेश्यै नमः ॐ जयसेनायै नमः ॐ निस्त्रीगुण्यायै नमः ॐ परापरायै नमः ॐ सत्यज्ञानन्दरूपायै नमः ॐ साहरस्यपरायणायै नमः ॐ कपर्दिन्यै नमः ॐ कलामालायै नमः ॐ कामगुह्ये नमः ॐ कामरूपिण्यै नमः ॐ कलानिधायै नमः ॐ काव्यकलायै नमः ॐ रसज्ञायै नमः रसशेबधये नमः ॐ पुष्टायै नमः ॐ पुरातनायै नमः ॐ पूज्यायै नमः ॐ पुष्करायै नमः ॐ पुष्करेक्षणायै नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ परस्मै धाम्ने नमः ॐ परमाणवे नमः ॐ परात्परायै नमः ॐ पाशहस्तायै नमः ॐ पाशहन्त्र्यै नमः ॐ परमन्त्रविभेदिन्यै नमः ॐ मूर्तायै नमः ॐ अमूर्तायै नमः ॐ अनित्य
धीरायै नमः ॐ गगनान्तस्थायै नमः ॐ गर्वितायै नमः ॐ गानलोलुपायै नमः ॐ कल्पनारहितायै नमः ॐ काष्ठायै नमः ॐ आकान्तायै नमः ॐ कान्तार्थविग्रहायै नमः ॐ कार्यकारणनिर्मुक्तायै नमः ॐ कामकेलितरङ्गितायै नमः ॐ कनत्कनकताटङ्कायै नमः ॐ लीलाविग्रहधारिण्यै नमः ॐ अजायै नमः ॐ क्षयविनिलमुक्तायै नमः ॐ मुक्तायै नमः ॐ क्षिप्रप्रसादिन्यै नमः ॐ मन्तर्मुखसमाराध्यायै नमः ॐ बहिर्मुखसुदुर्लभायै नमः ॐ त्रय्यै नमः ॐ त्रिवर्गनिलयायै नमः ॐ त्रिस्तायै नमः ॐ त्रिपुरमालिन्यै नमः ॐ निरामयायै नमः ॐ निरालम्बायै नमः ॐ स्वात्मारामायै नमः ॐ सदासत्यै नमः ॐ संसारपङ्कनिर्मग्न समुद्धरणपण्डितायै नमः ॐ यज्ञप्रियायै नमः यज्ञकर्त्र्यै नमः यजमानस्वरूपिण्यै नमः धर्माधारायै नमः धनाध्यक्षायै नमः ॐ धनधान्यविवर्धिन्यै नमः विप्रप्रियायै नमः विप्ररूपायै नमः विश्वभ्रमणकारिण्यै नमः ॐ विश्वग्रासायै नमः ॐ विद्रुमाभायै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ विष्णुरूपिण्यै नमः ॐ अयोन्यै नमः ॐ अयोनये नमः ॐ योनिनिलयायै नमः ॐ कूटस्थायै नमः ॐ कुलरूपिण्यै नमः ॐ वीरगोष्ठे प्रियायै नमः ॐ वीरायै नमः ॐ नैष्कर्म्यायै नमः ॐ नादरूपिण्यै नमः ॐ विज्ञानकरणायै नमः ॐ कल्यायै नमः ॐ विदग्धायै नमः ॐ भीतवासनायै नमः ॐ तत्त्वाधिकायै नमः ॐ तत्त्वमयै नमः ॐ तत्त्वमर्थस्वरूपिण्यै नमः ॐ सामगानप्रियायै नमः ॐ सौम्यायै नमः ॐ सदाशिवकुटुम्बिन्यै नमः ॐ सव्यापसव्यमार्गस्थायै नमः ॐ सर्वापद्विनिवारिण्यै नमः ॐ स्वस्थायै नमः ॐ स्वभावमधुरायै नमः ॐ धीरायै नमः ॐ धीरसमर्जितायै नमः ॐ चैतन्याख्यसमाराध्यायै नमः ॐ चैतन्यकुसुमप्रियायै नमः ॐ सदोदितायै नमः ॐ सदाकृष्टायै नमः ॐ तरुणादित्यपाटलायै नमः ॐ दक्षिणाराध्यायै नमः ॐ धरस्मेरमुकाम्बुजायै नमः ॐ कौलिनी केवलायै नमः ॐ अनध्य कैवल्यवरदायिन्यै नमः ॐ स्तोत्रप्रियायै नमः ॐ स्तुतिमत्यै नमः ॐ श्रुतिसंस्तुतवैभवायै नमः ॐ मनस्विन्यै नमः ॐ मानवत्यै नमः ॐ महेश्यै नमः ॐ मङ्गलाकृत्यै नमः ॐ विश्वमात्रे नमः ॐ जगद्धात्रे नमः ॐ विशालाक्षै नमः ॐ विरागिन्यै नमः ॐ प्रगल्भायै नमः ॐ परमोदारायै नमः ॐ पराभूतायै नमः ॐ मनोमयै नमः ॐ व्योमकेश्यै नमः ॐ विमानस्थायै नमः ॐ वज्रण्यै नमः ॐ वामकेश्वर्यै नमः ॐ पञ्चयज्ञप्रियायै नमः ॐ पञ्चप्रेताञ्चाधिशायिन्यै नमः ॐ पञ्चम्यै नमः ॐ पञ्चभूतेश्यै नमः पञ्चसंयोपचारिण्यै नमः ॐ शाश्वत्यै नमः ॐ शाश्वतेश्वर्यायै नमः ॐ शर्मदायै नमः ॐ शम्भुमोहिन्यै नमः ॐ धरायै नमः ॐ धरसुतायै नमः ॐ धन्यायै नमः ॐ धर्मिण्यै नमः ॐ धर्मवर्धिन्यै नमः ॐ लोकातीतायै नमः ॐ गुणातीतायै नमः ॐ सर्वातीतायै नमः ॐ क्षमात्मिकायै नमः बन्धूककुसुमप्रज्ञायै नमः ॐ बालायै नमः ॐ लीलाविनोदिन्यै नमः ॐ सुमङ्गल्यै नमः ॐ सुखकर्यै नमः ॐ सुवेशाढ्यायै नमः ॐ सुवासिन्यै नमः ॐ सुवासिन्यर्जनप्रीतायै नमः ॐ अशोभनायै नमः ॐ
ध्यानादिविरावृता मयूखिनिवहमित्येव विभावये भवानी ध्यायेत् पद्मासनस्तां विकसितवदनां पद्मपत्रायदाक्षी हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसत्प्रेमपद्माम्बराङ्गी सर्वालङ्कारयुक्तां सततमभयदां भक्तनम्रां भवानी श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरन्तां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपनां मलिकचुम्बिकस्तूरिका समन्दहसितेक्षणा सशरचापपाशाङ्कुशा अशेषजनमोहिनी अरुणमाल्यभूषाम्बरा जपाकुसुमवासुरा जपविदो स्मरेदम्बिका
चित्तसुन्दरि माधवी चन्द्र सहोदरि हेममये परिगणमण्डितमोक्षप्रदायिनि मञ्जुळवाहिनि वेदनुते फलकरवासिनि देवसुपूजितनुकुलवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदनकामि आदिलक्ष्मि सदपालय मां जय जय हे मधुसूदनकामि आदिलक्ष्मि सदपालय मां
लावण्याधिकभूषिताङ्गलतिलका लाज्जालसद्रागिणी सेवायात समस्तदेववनिता श्रीमद्भूषान्विता भावोल्लासजन् सवशीकृतप्रियतमा
यत्र वत्पराजितातो बलिराजन्तां स्वाहा ॐ यत्र वत्पराजितातो बलिराजन्तां सहस्रमन्योऽभिवादिवत्वे यत्र वत्पराजितातो बलिराजन्तां स्वाहा ॐ यत्र वत्पराजितातो बलिराजन्तां Bye.
Om
चक्रदाय कटहवोज पुष्पविश्वामानुषक वाक्यापदा समाजिन्त्वया आजिता सहस्रदयर्थः सहस्रदा संसृष्टं धनामभयं समाक्रतवत्वभ्यं दत्तामरोणस्तमञ्जः धियं ददा नारदाय सुत्रावत्परा आजिता सौमिलायन्तां स्वाहा ॐ संसृष्टं धनामभयं समाक्रतवत्वभ्यं दत्तामरोणस्तमञ्जः धियं ददा नारदाय सुत्रावत्परा आजिता सौमिलायन्तां मञ्जरत्रो मञ्जरेवाता देवामञ्जः तावरोणाय कवेदा मञ्जं विसायणमारो एको
वयं जमन्तं घोषं विजयाय कृण्महे संसृष्टं जनामुभयं समाकृतमस्मभ्यं दत्ता परोणश्च मन्यः धियं दधा नारदाय शुक्रावपराजदातोपदरायन्ताम् संसृष्टं जनामुभयं समाकृतमस्मभ्यं दत्ता परोणश्च मन्यः धियं दधा नारदाय शुक्रावपराजदातोपदरायन्ताम् विजय चक्रेन्द्राय संसृष्टं समाकृतमस्मभ्यं दत्ता परोणश्चमन्यः धियं ददा नारदाय शुक्रावपराजदातोपदरायन्ताम् संसृष्टं धनामुभयं समाकृतमस्मभ्यं दत्ता परोणश्चमन्यः धियं ददा नारदाय शुक्रावपराजदातोपदरायन्ताम्
Thank you.
समस्तराजोपचारपूजा समर्पयामि ओम ओम वज्रनखाय विद्महे जैक्षधर्महे प्रचोदयात् संदार्घ्यं समर्पयामि ओम गंगारभ्यो नमः ओम गंगणवये नमः ओम लक्ष्मी नरसिंहाय नमः ओम विश्वेश्वराय नमः ओम गंगा भवान्यै नमः प्रार्थयामि करोमि ओम स्वस्ति श्रद्धां वेदां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे भव्यवाहन देहि मे पुरुषोत्तम देहि मे परमेश्वरी। नमस्कार। शीघ्र लक्ष्मी नरसिंह श्री कृष्ण
Kira mana lagi kira? Kali ini. Right, but
ಸ್ವಲ್ಪ ದಾರಿ ಗೊತ್ತಿರೋದು.
यज्ञमायदन्तदेवास्थानधर्माणि प्रथमान्
Namaste.
इधर बोले कड़ी डड्डे बोलो इधर भी इधर बोले बने मेरे
ॐ
ॐ